मीरपुर माथेलो में फ़हीम मज़ारी की खबर मूजिब मीरपुर माथेलो में तेल के वधंदड़ कीमतन हथरादू महंगाई खिलाफ जीएस सिंध रहबर कमेटी के सॾ ते रैली कढी वई ऐं भिटाई चौक ते धरणो हयो वियो। मुज़ाहिरीन वफ़ाक़ी ऐं सिंध हुकूमत खिलाफ सख्त नारेबाज़ी कई। उन मौके ते कमाल महर, अब्दुल मजीद मीर बहार, मीर हसन लाशारी ऐं ॿियनि चयो त हुक्मराननि वटि अवाम लाइ का रिलीफ पॉलिसी नाहे। गरीब मानी लाइ परेशान आहिनि। जेकॾहिं क़ीमतूं घटि न कयूं वयूं त एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। अवाम खे गॾियल जदोजहद जी अपील पिणु कई वई। नाज़रीन, मीरपुर माथेलो में तेल जे वधंदड़ क़ीमतनि ऐं हथरादू महंगाई खिलाफ जीएस सिंध रहबर कमेटी जे सॾ ते रैली कढी वई ऐं भिटाई चौक ते धरणो हयो वियो।